मुझे बचा लीजिए नीतीश जी। जी हाँ, मुझे बचा लीजिए नीतीश जी। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत है कि भोजपुरी के जाने माने सुपरस्टार गायक व अभिनेता खेसारी लाल यादव जी बिहार के मुख्यमंत्री माननीय नीतीश कुमार जी से एगो आग्रह कइले बारन कि नीतीश जी मुझे बचा लीजिए। आखिरकार काहे ये आग्रह कइले बारन हम खबर विस्तार से बतावे जा रहल बानी, लेकिन खबर विस्तार से बतावे से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतानी कि रउरा लोग अगर अभी तक हमारे ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब कर ली, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान के भी दबा दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलतनी। तो नीतीश कुमार जी से जाने माने सुपरस्टार गायक व अभिनेता खेसारी लाल यादव जी अपना फेसबुक पेज से एगो लिखित रूप से आग्रह कइले बारन बिहार के मुख्यमंत्री माननीय नीतीश कुमार जी से, साथे साथे बिहार के प्रशासनिक अधिकारी लोग से भी कि रउरा लोगिन बचा ली। जी हाँ, आखिरकार काहे बचा ली या केकरा से बचा ली। जी हाँ, तो रउरा लोग के बता देहल चाहत हैं कि भोजपुरी अश्लीलता के मुक्त करे में दू गो भाई जेकरा के रउरा लोगिन मगहिया जवान के नाम से जाननी लोगिन समर और गौतम के बारे में लिखते हुए खेसारी लाल यादव जी आग्रह कइले बारन कि नीतीश जी हमरा के बचा ली। मगहिया जवान यानी समर और गौतम, यहाँ तक कि हमारा साथे साथे हमारा माई बहिन बेटी के भी गाली दे रहल बा लो, अश्लील शब्द के प्रयोग कर रहल बा लो। तो माननीय नीतीश कुमार जी से यही वजह से खेसारी लाल यादव जी आग्रह कइले बारन कि ई लोगिन भोजपुरी बचाओ ना बल्कि भोजपुरी के गर्त में डाले जा रहल बा लो। जी हाँ, मगहिया जवान के लेके खेसारी लाल यादव जी नीतीश कुमार जी और बिहार के प्रशासनिक अधिकारी लोग से आग्रह कइले बारन कि रउरा लोगिन बचा ली, अभी से भी कम से कम भोजपुरी बचा ली। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहते हैं भोजपुरिया जहान। तो यही वजह से खेसारी लाल यादव जी अपना फेसबुक पेज पर एगो वीडियो भी साथे साथे मगहिया जवान के गौतम के वीडियो डलले बारन। जी हाँ, साथे साथे आग्रह कइले बारन कि नीतीश जी हमारा के बचा ली। जी हाँ, ऐसा ताजा तरीन खबर जाने सुने खातिर रउरा लोगिन हमारे यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल से जुड़ी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, ढेर सारा सब्सक्राइब करी और अपना दोस्त यार में काफी मात्रा में दबा के शेयर करी। नमस्ते, प्रणाम।